डिप्टी कमिशनर शहीद बेनज़ीराबाद शहरयार गुलु मेमण चयो आहे त कंहिं बि मुल्क़ या क़ौम जी तरक़ीअ जो बुनियादी राज़ तालीम आहे अॼु जेके बि मुल्क़ तरक़ी पज़ीर आहिनि उन्हनि तालीम खे अवेलत ॾिनी आहे इन करे असांखे बि इन पासे ध्यानु ॾियणो पवंदो हू सकरन लॻ ॻोठु शेर मुहम्मद मंशीअ में टेंट स्कूल जे इफ़्तिता वक़्तु ॻाल्हाए रहियो हो हिन चयो त गुज़िरियल बरसातुनि सबबि केतिरा ई स्कूल मुतासिर थिया जिनि जे करे ॿारनि जी, जी पढ़ाई मुतासिर थी रही हुई उन लाइ कोशिशि कई अथऊं त जेसीं बिल्डिंगुनि जी तामीर ऐं मरम्मत थिए तंहिंसीं ॿारनि जी तालीम मुतासिर न थिए उन लाइ वक़्ती तौर ते टेंट स्कूल शुरू कया आहिनि जेके हिन वक़्ति ताईं एकवीह स्कूल खोले चुका आहियूं शहरयार गुलम इहो बि चयो त असीं शुक्रगुज़ार आहियूं यूनिसेफ जा ऐं उन्हनि समाजी तनज़ीमुनि उन जा जिन टेंट स्कूल खोलण में असां सां सहकारु कयो आहे जंहिंजे करे ॿारनि जी तालीम जारी थी आहे हिन स्कूल में ॿारनि सां मुलाक़ात पिणु कई ऐं खाइनि वॾो थी पढ़ी छा थियणु चाहिंद जहिड़ा दिलचस्प सुवाल पिणु कया इन मौक़े ते तालीम खाते जो ज़िली आफ़ीसर मसऊद अहमद सहतो तालका आफ़ीसर सैद क़रबान अली शाह डायरेक्टर आर यू एफ मारुफ़ भट्टी ज़ुबैर अहमद मलाह क़ादरी ऐं धणीब़्श मल्हाह पिणु मौजूदु हुआ